ओम शांति शांति शांति। ओम सूर्यदेवाय नमः, ओम चंद्रदेवाय नमः, ओम वायुदेवाय नमः। ओम। जजमान, लड़की के बिठाई, मुहूर्त निकल जाता है। मुहूर्त बीत जाए थी पंडित जी, ई बिया ना हो सकेला। का कहतर तू बिया ना हो सकेला मतलब काहे? अपना मर्जी के मालिक हम खुद बानी, फैसला केहू से पूछ के ना लेब। लेकिन फैसला तो के सोच समझ के लेवे के पड़ी। अगर बारात वापस गई तो अपमान खाली हमार ना तोहर होई मधु। अरे मान अपमान होकर होला जेकर समाज में सम्मान होला। और रिक्शा वाला के का मान और का अपमान। सुना, जबान पे लगाम लगा के रखा, ना तो दांत और आंत दोनों जमीन पे नाचत नजर आई। मधु, मधु एक बार मन से सोच के देखा मधु, तोरा के बहू बनावे के माई के सपना, बारात के उत्साह, सब तोरा एक फैसला से चूर चूर हो जाए। तोरा माई के सपना के बचावे खातिर हम अपना सुख के बलि ना देब। त तू अपना सुख खातिर हमरा माई की इच्छा और हमरा पवित्र प्रेम के बलि दे दे। एक बार वो पल के याद करके देखो मधु, जो ना घरी एगो रिक्शा वाला के औकात तोहरा के ओहदा से ऊपर लागल हो, जो ना घरी वो गरीब की झोपड़ी तोहरा की कोठी से भड़का लागल हो, जोन चंडाल तोहरा के मौत के घाट उतारे के सपना देखला सा, ये हाथ ओकने के सिकस दे बा, जो ना के सैकड़ों बार चुमले बाड़ू तू, काऊ सब झूठ रहे, फरेब है। जोन संबंध हमरा तोरा बीच के दूरी के खत्म कैलस, दू प्राण के एक सांस के डोरी में बांध दलस, जो ना के गवाह सिर्फ भगवान बन और क्यों नहीं। अरे चिल्लो मत, भगवान के ही गवाही देवे खातिर बुला लेना। एक बात ध्यान से सुन ले, आदमी का अधिकार तन पे होला, मन पे ना। हमरा भगनी के मन का फैसला सुन और दफा हो जाओ, समझ ले। मधु, मधु खामोश रह के हमारे प्यार और विश्वास के जलील मत कर मधु। एक बार बोल दे कि हमारा अधिकार सिर्फ तोरा तन पे ना, मन पे भी बा। झूठ के बुनियाद पर रिश्ता के महल खड़ा ना होला। या तो तुम्हार कोनो मजबूरी बा, या तो तुम्हारा मन के पागलपन बा। मजबूरी का वास्ता देके ढेर आगे बढ़े की कोशिश मत करा। सपना और हकीकत में काफी अंतर होला, और अब हम ए अंतर के बूझ गइल बानी। बेटी तनी आराम से, बड़ा खर्चा कैले बा। बेचारा के कर्जा सधावे में बड़ा मेहनत करे के पड़ी। तकनीक के खर्चा देके बारात के दफा कर दी। दे दो। हाँ भैया, एगो चेक काट के एकरा के मुंह पे मारते। तब क्या अपन सही औकात पता चली। ढेर औकात दिखाइबे तो ऐजे जमीन में जिंदा गाड़ दे। रह दी ना मुखिया जी, ए नहीं रहू भैया,
बात बढ़ौला से बात बिगड़ी हो। बिगड़ी का बहुत बिगड़ गई। लौटावे के बाद ऊपर लौटा दा जौन हमारा साथ गुजर ले बाड़ू। गरीब के मेहनती होकर धर्म होला, लेकिन लागत हम ही गलत जमीन पे पांव जमा देने। लेकिन एक बात बता दा, बस एक बार बता दा, तोहरा इनकार के कारण कब? जब अमीर लड़की के दिल केहू पे आवेला ना तो बस आ जाला। वो फिर केहू टैक्सी वाला होखे चाहे कौनो रिक्शा वाला। नादानी में ना लड़की के सर पे तब प्यार चढ़ के बोलेला, लेकिन जब उतर जाला तब ओकरा ई बात जरूर समझ में आ जाला कि शादी ब्याह अपना औकात के आदमी के साथ होखेला। हाँ, गलती तो हार ना, गलती हमार बा जे खाट की चौहद्दी के ही अपन पूरा जीवन समझ लेनी। देर से ही सही बात समझ में आता गई ना। हवेली के सुख तारा झोपड़ी में ना मिली, मखमली सोफा के सुख तारा झोपड़ी के सड़ल खटिया में ना मिली। तनी आंख उठा के देख ला, ए हवेली के सानो शौकत, यहाँ के सजावट, यहाँ के लोगन के पोशाक, साफ साफ लौकता के अमीर आदमी केकरा के कहल जाला और गरीब केकरा के। गाड़ी से उतर के तनी रिक्शा पर का बैठ गई नी? तू तो हवेली के सपना देखे लगला। बस तू बोल ले लू और हम सुन लेनी, पर एक बात याद रखिया, दौलत से तू जमीन खरीद सकेलू लेकिन जज्बात ना। फूल खरीद सकेलू लेकिन खुशबू ना। तोरा जैसन लोग प्यार के बिकाऊ बना देले बा, जौन चौक चौराहा और बाजार में बिके लगल बा। लेकिन सच्चा प्यार बिकाऊ ना, टिकाऊ होला। अफसोस बात है सिर्फ माई के सपना की। तो बोलू और हम चुपचाप सुन लेनी। अगर तारा और हमरा बीच में माई ना रही तो तोहार वो हाल करती कि ना तू बोले लायक रहतू और ना सुने लायक। दारू पी के ढेर ड्रामाबाजी करे का जरूरत नहीं खे। अमीर बोले तो डालू बाजी, और जब गरीब बोले तो ड्रामेबाजी। अब सिर्फ गरीब बोले और अमीर लोग सुने। अरे रुका, अरे क्या करता है? अब खुद चले वो। अरे चलो तू लोग चलो। अरे भैया आराम से, क्या करता? अरे आराम से जल्दी चलो। निरहुआ रिक्शा वाला चौबे जी आए ललन छब्बे बने और दूबे जी बन के लौट गईलन। ए दिनवा,
हाँ दुकान भैया। अरे दूल्हे राजा का कोट छूट गया रे। पता ना कहां से कर्जा लेके बनवले हुई। देखियो ओकरा के। और हाँ, जूता भी कहीं पड़ल हुई, वो ओकरा मुंह पे मार के ये ले जाओ कोट ठीक साला बा, का। बस तुम धोखा। औकात ब्याह करे खातिर औकात तो प्यार करे से पहले औकात देखे के चाहिए ना। अरे भैया ई का करता नहीं भैया, इसकी रहल राउत कोट और जूता और वो अपने से एगो जरूरी बात कहे के बा मधु बाबूनी के बारे में। नाम मत ले हर जाई के। ओकर सच हमरा सामने आ गइल बा। नाना भैया ऐसा मत सोची, वो झूठ के सच बनावे के पीछे मधु बाबूनी के बहुत बड़ा मजबूरी रहल। मजबूरी कैसन मजबूरी रहा? आपके माई के जान उनके कंस मामा के कब्जा में बा। अरे सजना है मुझे सजना के लिए। गहना उतार दे भगनी, ई बियाह अब ना होई। काहे? कौनो पटेर हाथ लग गइल बा का? अब बटेर ना भगनी, हमनी के हाथ ऐसा चीज लगल बा जिकरे मुद्दा पर हम लोग एक एक अपना एक एक अपमान का बदला और रिक्शा वाला से ऐसा ले कि जगह याद है जन्म का, अगला जन्म ले याद रहे। मामा, सपना रात में देखल जाला, दिन में ना। ए भगनी, ई सपना ना हकीकत बा। वो रिक्शा वाले के माई ना मोबाइल सिंह के कब्जा में बिया। और अगर कौनो भी होशियारी भइल न, तब ब्याह से पहले ओकरा महतारी का श्राद्ध हुई। ई बेइज्जती के पानी से ओकरा के मंडप में ऐसा नहलावल जाई कि ब्याह के हरदी का पानी ऐसा ऐसा जगह से निकरी कि केहू सोच भी ना पाए। मामा! चिल्लो मत! अब सुनाई का बारी तोहनी के बा, हमनी के ना। हाँ, एकरा के चाहे धमकी समझा चाहे रिक्वेस्ट, बाकी होई उहे जौन हमनी के चाहे फन। और आपके माई के जान के मजबूरी मधु बाबूनी से ऊ करवा देलस जौन कामू कबो ना करती। मोबाइल सिंह